संगवारी हो, देश ल बनाना हे विकसित भारत 2047 तक। एकर बर हर एक क्षेत्र ल कदम से कदम बढ़ा के काम ल करना पड़ही। अउ ऐसे में खेती किसानी के क्षेत्र ल आगू बढ़ाए बर देश भर म चलाए जात हे विकसित कृषि संकल्प अभियान। ये अभियान से जुड़े हे आज के हमर हेलो संगवारी कार्यक्रम। ये दारी मैं हावं आप मन के संग मा रामविलास पटेल। झोंकव मोर मया भरे राम राम अउ उठाई ये पहली फोन ला। हेलो संगवारी। हाँ, जय राम गा पटेल भैया। जय राम संगवारी, कहाँ ले बोलत ह, कौन बोलत ह? मैं नानघाट कातलबोड़ ले भाग सिंह राजपूत। भाग सिंह राजपूत जी के स्वागत हे कार्यक्रम म। धन्यवाद भैया। आप मन से जानना चाहबो संगवारी, विकसित भारत बनाए बर सरकार डहार ले अभी चलत हे विकसित कृषि संकल्प अभियान। हाँ, हाँ। तो ये अभियान के बारे में का जानत ह आप मन? एकर बारे में तो मोला उतना जानकारी नहीं है भैया। अच्छा, चला जानी, विकसित कृषि संकल्प अभियान भारत सरकार डहार ले शुरू किया गिस हे, जोन हर अभी 29 मई ले 12 जून तक चलही। हाँ। एमा गांव-गांव वैज्ञानिक मन जात हें, कृषि विभाग, पशुपालन, उद्यानिकी अउ हर एक विभाग के कर्मचारी मन जात हें, योजना के बारे में बतात हें, ताकि आप मन बरसा के पहली यानी बरसा के समय में जो खेती किसानी करथा तेला बढ़िया कर सका। हाँ, ठीक भैया। है ना? तो आप मन के आसपास में अगर विकसित कृषि संकल्प अभियान के कार्यक्रम चलत हे, तो बिल्कुल वहाँ शामिल होवा अउ ओकर आप मन लाभ उठावा। ठीक है भैया। का गीत सुनाबो आप मन ला आज? मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में पड़ौं, ऐसे हे गाना बोल भैया। लेवा संगी सुनव आप मन के रेडियो सेट मा ये सुघर गीत ला। बहुत बहुत धन्यवाद पटेल भैया। मैं जनम जनम, मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। छत्तीसगढ़ तोर कोरा ला भरौं, छत्तीसगढ़ तोर कोरा ला भरौं। मैं जनम जनम, मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। मानुष तन पा सिंगी बन जाओं, सबरी बन जाओं, शंकर बन जाओं, धरती तोरी कोरा माया के चंदा बन जाओं, सूरज बन जाओं। मानुष तन पा सिंगी बन जाओं, सबरी बन जाओं, शंकर बन जाओं, धरती तोरी कोरा माया के चंदा बन जाओं, सूरज बन जाओं। बमलई के डेहरी जोत बरौं, छत्तीसगढ़ तोर कोरा ला भरौं, छत्तीसगढ़ तोर कोरा ला भरौं। मैं जनम जनम, मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। मैं महानदी पानी बन जाऊं, कचना घुरुआ कहनी बन जाऊं, बस्तर बन जाऊं, नगरी बन जाऊं, ए धरती तोर लहरी बन जाऊं। मैं महानदी पानी बन जाऊं, कचना घुरुआ कहनी बन जाऊं, बस्तर बन जाऊं, नगरी बन जाऊं, ए धरती तोर लहरी बन जाऊं। ताम्रध्वज बन तन दान करौं, छत्तीसगढ़ तोर कोरा ला भरौं, छत्तीसगढ़ तोर कोरा ला भरौं। मैं जनम जनम, मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। मैं जनम जनम जब धरौं जनम, बादर ले गिरौं भुइयां में परौं। हेलो संगवारी। हेलो। जी संगवारी, बतावा, कहाँ ले बोलत हा, कोन बोलत हा? मैं रामनाथ पटेल, हरफनमौला के दोस्त संगवारी रामचंद माखीजा काफरी भाई बोलत हंव सर। अच्छा अच्छा, रामचंद माखीजा, बनियापारा धमतरी ले स्वागत हे हमर डहार। Yes sir. वैज्ञानिक तकनीक ले खेती करना आज दरकार हावे, एकर बर चलत हे विकसित कृषि संकल्प अभियान। का आप मन जानत हा एकर बारे म? बहुत कुछ जानथंव भैया, ओकर आपके प्रोग्राम ला सुनथन, ओमे विकसित भारत के जो कृषि तकनीक हे, ओमे बहुत सारा कृषि यंत्र के शिक्षा भी दे जाथे और आपके शिविर भी लगे हुए रायगढ़ में। जी, ये शिविर पूरा देश भर म लगत हे संगी। हाँ, हाँ, देश भर में, यानी अपने अपने एरिया हिसाब से। हाँ, तो का धमतरी एरिया म लगत हे, आप मन जानत हा, वहाँ गे हा? नहीं, वहाँ नहीं गए हंव, काबर कि रायगढ़ के सुनथंव तो ओला ज्यादा जानकारी, नॉलेज हे। और ड्रोन तकनीक, कई प्रकार के में कृषि के क्षेत्र में जो लोन दे जाथे, ओला प्रोत्साहन दे जाथे, सिखाए जाथे, ओकर जानकारी आप मन देथो, वही भर बता सकथंव भाई। अच्छा अच्छा, हमर केंद्र से जो रेडियो रिपोर्ट जात हे, तेला सुन के आप मन बतात हा कहा तो? हाँ हाँ, बाकी कृषि के क्षेत्र में हमर तो कोई ऐसे बात नहीं है ना। हाँ हाँ, ड्रोन के संतुलित उर्वरक उपयोग के, माटी परीक्षण के, ऐसे नाना प्रकार के जानकारी वैज्ञानिक मन, अधिकारी मन देत हे, तब जाके खेती किसानी के काम बढ़िया होही करके। हाँ। तो आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो? आप मन सुनाओ भैया, कोई भी अच्छा सा देशभक्ति गीत लगा दो। अच्छा, चल, देशभक्ति या खेती किसानी ले जुड़े गीत सुनात हन आप मन ला, है ना? हाँ, किसानी वाला जो भी अच्छा होही। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया, ओके, वंदे मातरम पटेल साहब। वंदे मातरम। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम भैया। राम राम, पूरन सिंह बंजारा जी के स्वागत हे कार्यक्रम हेलो संगवारी मा। बहुत मुश्किल से फोन लगे हे भाई। हाँ, मुश्किल से लागथे, परिश्रम तो करे बर लागथे सफलता प्राप्त करे बर। तो बतावा, हाँ भैया, थोड़कुन गांव के नाम बतावा, आप मन के क्षेत्र के बारे में बतावा। हाँ भैया, मैं गांव पकरीमा, विकासखंड प्रेमनगर, जिला सूरजपुर ले बोलत हूँ भैया, पूरन सिंह बंजारा। जी, तो विकसित कृषि संकल्प अभियान आप मन के डहार चलत हे? भैया, हमर कति तो चलत हे, लेकिन मैं अभी खेती बाड़ी में लगे हूँ भैया, अभी मार्केट आए हूँ। अच्छा अच्छा। और का है, साग सब्जी लगाए रहेन भैया, तो बाचे रहिस हे, और बरसात भी पहले थोड़ा गिरे के संभावना बताए जात हे, और अभी 3-4 दिन, मतलब 3-4 दिन पहले झमाझम बारिश होए रहिस भैया, तो खेत खान ला जोतवा उतवा के पूरा तैयारी करत हन भैया। अच्छा अच्छा, तो विकसित कृषि संकल्प अभियान के मकसद वही हवे कि हमन कैसे प्राकृतिक आपदा पड़त हे, ओला गिरत हे, पानी ज्यादा गिरत हे, तो कैसे हमन ओकर से सुरक्षा पाबो, कैसे हमर बचत होही, कैसे हमन नुकसानी ला कम कर सकत हन, यही सब के बारे में जानकारी दिए जात हे। तो आप मन के क्षेत्र म विकसित कृषि संकल्प अभियान के शिविर लगत हे, आयोजन होवत हे, अभियान चलत हे, तो वहाँ जरूर शामिल होवा। हाँ भैया, हमर यहाँ भी लगे रहिस भैया, वही तुमन कहा तो यही वाला लगे रहिस भैया, तो आए रहिस अधिकारी मन, तो बतात रहे एकरे बारे में कि कैसे करना है, अपन सभी चीज बतात रहे कि किस प्रकार से खेती बाड़ी भी करना है और कैसे जी, जी, कौन समय में अपन जो भी हमन तो ऐसी फसल लगाथे भैया, अभी आज तुहरे पसंद के गाना सुनाई दिए भैया मोला। अच्छा, चला भाई, हमर पसंद के सुनाओ ये सुपर गीत ला, सुपर हिट गीत ला, सुघर गीत ला। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद भैया। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। ए सांझ सोनहा जा रे हितवा, आगे सांझ सोनहा जा रे हितवा। तैं जा रे गर्रा जा रे, संगे मा पानी लाबे, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर, बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर। मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर, मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर। लजागे जोगनी हा, लुकागे पोखरी हा, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। जनम जीवन के मोर जीवन धन, मोर मन के आधार। जनम जीवन के मोर जीवन धन, मोर मन के आधार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रहिबो रे दूनों संग संग, जस गंगा जमुना समगम। किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। किंदर के आबे चिरैया रे। किंदर के आबे मोर भौंरा रे। चिरैया रे। मोर भौंरा रे। चिरैया रे। मोर भौंरा रे। चिरैया रे। हेलो संगवारी। हेलो संगवारी। स्वागत है भैया। नमस्कार भैया। नमस्कार जी, कौन बोलत है भैया? मैं देवघर से संतोष केसरी। संतोष केसरी जी के स्वागत है। का खेती किसानी करथे भैया हर? मैं चप्पल जूता की दुकान। अच्छा अच्छा, कैसे चलत है काम काज? अभी तो ठंडा है एकदम। अच्छा अच्छा, अउ बतावा, आप मन एकर अलावा रेडियो सुनथा तो का फायदा होथे एकर से? रेडियो सुनथन तो अब ऐसे मनोरंजन भी हो जाथे, समय कट जाथे खाली समय में। हाँ, तो अभी विकसित कृषि संकल्प अभियान, अभी विकसित कृषि संकल्प अभियान चलत हे देश भर मा, खेती किसानी के नवाचार के बारे में बतात हे वैज्ञानिक मन, लेब ले खेत में आत हे अउ साझा करत हे विचार ला। का एकर बारे में जानत हे आप मन? नहीं, नहीं जाना, किसानी है ही नहीं है ना, तो एकर अच्छा अच्छा, नहीं, फिर भी अपन ला तो जागरूक होना पड़ी भाई, तीर तखार ला जागरूक करे बर लागी, है ना, काम चाहे जो भी करन, जागरूक होना पड़ी, है ना। हाँ, हाँ। का गीत सुनाबो जी आज? तो संतोष शुक्ला के गीत सुना दो, रुख बर मैं भी आप। चला भाई, सुनो आप मन के पसंद के सुघर गीत ला। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। सुने रेहेंव अनुसुईया सती सीता के मैं ह कहानी। सुने रेहेंव अनुसुईया सती सीता के मैं ह कहानी। पति सेवा म मगन होके बिताइन हे जिनगानी। ओही आस म बिहाव करेंव गा, ये जिनगी ल खुवार करेंव गा। दही के भोरहा म कपसा ल खावा, दही के भोरहा म कपसा ल खावत, मेड़वा ये तन ल बना देंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। जांगर टूटत ले कमा कमा के करथों खरसवान। जांगर टूटत ले कमा कमा के करथों खरसवान। संझा बिहनिया रोज मनावत होगे मारे बिहान। भरे जवानी म तुतवा हो गेंव, तन ला रेढ़त बुढ़वा हो गेंव। कांदा कोचई कस फोरत पोथी, कांदा कोचई कस फोरत पोथी, मया म मेंह छंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। हेलो संगवारी। हाँ भैया, योगेश जांगड़े बोलत हँव, सिरवा बांधा बेमेतरा ले। अच्छा, योगेश जांगड़े जी, का करथे भैया? हाँ, खेती बाड़ी करते हैं भैया। अच्छा, अच्छा, तो बतावा भैया, आप मन विकसित कृषि अभी जो संकल्प अभियान चलत हे, का एमा आप मन शामिल होए हा? हाँ भैया, शिविर चलत तेन में कहात हँव नहीं। अच्छा, अच्छा, बढ़िया जानकारी देत हे वैज्ञानिक मन आके, लाभ लेत हे एकर। हाँ, हमर यहाँ गांव में भी आवत रथे भैया, समय समय में खेती बाड़ी के जानकारी दे बर अउ दवाई पानी घलो जानकारी दे बर। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो योगेश जी ला का गीत सुनाबो जी आज? बढ़िया से पारंपरिक गीत सुना दो भैया। अच्छा, खेती किसानी के काम चलत हे, अब शुरू होगे का तो? हाँ, हाँ, हाँ। तो लेवा भाई, बढ़िया, अच्छा, बढ़िया से गीत आप मन ला परोसत हन। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। हेलो संगवारी। जय राम मितान। जय राम मितान, रामचंद देवांगन जी के स्वागत हे कांकेर ले। हाँ। का हाल चाल हे दादा? अरे मना, अरे खेत खार के बुता करत हन। अच्छा, खेत खार के तैयारी चलत हे। हाँ। ये बेरा म तो सरकार भी कहत हे विकसित कृषि संकल्प अभियान चलात हे। हाँ, चलावत हे ना। तो आप मन के डहार चलत हे अभियान? अभी कांके में चलत हे, हमर गांव नहीं आए हे। हाँ, तो तीर तखार में जब अभियान चलत हे तो वहाँ जाके जुड़व भाई, बढ़िया खेती किसानी के तौर तरीका ला जानव। अउ प्राकृतिक आपदा आ जाथे ना, बाढ़ आ जाथे, कारा गिर जाथे, अउ नकसानी होथे तो ओकर नकसान ले कैसे बांचबो, पानी कम गिरथे तो कैसे खेती करबो, पानी ज्यादा गिरथे तो का फसल ला लेबो, है ना, का किसम ला लेबो, एकर बारे में बतात हे जी वैज्ञानिक मन। बताथे ना। तो बढ़िया एकर लाभ लेवा। हाँ, लेबो ना। का गीत सुनाबो जी आज आप मन ला भाई? वो अब असाढ़ लगही अब वो। हाँ, हाँ। बता दो, आंगन के सर में है, चल, चल गा किसान बोए, चल धान, असाढ़ आगे। चला भाई, आप मन ला सुनात हन बढ़िया खेती किसानी ले जुड़े गीत ला। फोन करा मितान, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। जेठ बैसाख तपे भारी घाम, जेठ बैसाख तपे भारी घाम। अकरस के नांगर पको डारे चाम, अकरस के नांगर पको डारे चाम। अब किड़कत हे बिजली ले ले तोरे नाव असाढ़ आगे गा। अब किड़कत हे बिजली ले ले तोरे नाव असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। बादर गरजे गरब मा तोर, बादर गरजे गरब मा तोर। चल संगी नांगर जुआड़ी ला जोर, चल संगी नांगर जुआड़ी ला जोर। आगे बिहनिया लेके ललहूँ अंजोर असाढ़ आगे गा। आगे बिहनिया लेके ललहूँ अंजोर असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। धौरा रे बइला कोठा ले हंकरे, धौरा रे बइला कोठा ले हंकरे। खा लेना बासी बेरा हो तो गए, खा लेना बासी बेरा हो तो गए। ओती मेचका घलव हा अलापत हे ले असाढ़ आगे गा। ओती मेचका घलव हा अलापत हे ले असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। चल चल गा किसान बोए चली धान असाढ़ आगे गा। असाढ़ आगे गा, असाढ़ आगे गा, असाढ़ आगे गा, असाढ़ आगे गा, असाढ़ आगे गा। हेलो संगवारी। मैं करगीरोड कोटा बिलासपुर छत्तीसगढ़ ले बोलत हंव सर जी। कोन बोलत ह भैया? छोटू। चक्रधारी। छोटू चक्रधारी जी ला आज का गीत सुनाबो? ठीक है सर जी, आप मन के पसंद के कोई सा भी अच्छा सा सुग्घर सा गीत ला बजा देहा। अच्छा, चला भाई, सुनात हन भी, हमर पसंद भी आही, तुंहर पसंद भी आही, अउ मिलजुल के सुनबो ये सुग्घर गीत ला। छोटू चक्रधारी जी, फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार। जय जोहार भैया, जय जोहार। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी। माटी ले उपजे, माटी मा बाढ़े, माटी मा उपजे। माटी मा उपजे, माटी मा बाढ़े, माटी मा ही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी के घर में माटी के भुइयां, लाख जतन करे माटी के दुनिया, लाख जतन करे माटी के दुनिया, लाख जतन करे माटी के दुनिया। माटी के घर मा माटी के भुइयां, लाख जतन करे माटी के दुनिया। लाख जतन करे माटी के दुनिया, लाख जतन करे माटी के दुनिया। बड़े बड़े मन के नइ बाँचिस, बड़े बड़े, बड़े बड़े मन के नइ बाँचिस। कोन कहे अब तोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। चारेच दिन के सुघर मेला, आखिर में सब माटी के ढेला। आखिर में सब माटी के ढेला, आखिर में सब माटी के ढेला। चारेच दिन के सुघर मेला, आखिर में सब माटी के ढेला। आखिर में सब माटी के ढेला, आखिर में सब माटी के ढेला। मत बन कखरो दुश्मन बैरी, मत बन कखरो, मत बन कखरो दुश्मन बैरी। जाना हे एक दिन तोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। संगियो, विकसित कृषि संकल्प अभियान से जुड़े रहिसे आज के कार्यक्रम अउ सुनेन आप मन के मनपसंद के गीत ला। कार्यक्रम कैसे लागिस, जरूर साझा करिहा। कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे पंकज धावलकर के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिसे आप मन के मितान रामविलास पटेल के अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा, राम राम, जय जोहार।